अरे, तो बकरियां के भी न्यू आग लाग रही सै, वा भी बांझ बकरी। न्यू कह किसे नै बांझ बकरी चाहिए, रुपये चाहे कितने ले ल्यो। शायद मेरी बात तेरे गड़ गई। अरे, मैं तो मजाक करूँ था, कौन सी मन रुपये? मेरे ती तो वा बांझ बकरी दे दे तेरी। के बात होगी जी, रोण क्यों लागे? जी, जिस डॉक्टर नै इंग्लैंड में बकरियां पर टेस्ट करणा था, वो रेल तले कट के मर गया। रेल नीचे कट गया? हमें अभी अभी खबर मिली है कि आपके पास एक बांझ बकरी है। हाँ है जी, बांझ बकरी है जी। किसी को बकरी देना मत। आपके पास father dairy, mother dairy, brother dairy, बहुत सी कंपनी के फोन आएंगे। हम आपको 4 लाख रुपए देंगे। 4 लाख की बकरी? बाबू, चाय पियोगा? ले आऊं? तसला भर के पीऊंगा। तसला भर के? इतनी ना खड़का लगा। अरे बाठिया कहूँ सूं। तू इतने माटी इकट्ठी कर ले। बाबू, छज्जा का तो लिपाई कराई ए कोना। बाबू, छज्जा की लिपाई तो रह गई। अरे रहण दे, दो कोसड़े गए गले। लिपाई भी होंदी रहेगी। कूट ली इसने। फिर बाबू भीतर लगा रे। अरे पड़ा रहेगा तेरी माँ ने गोबर पाथण ने। बीड़ी भी कोन लिया के। बाबू, के सोचे है? बैठक पहले घर में भी कोन बणन पाई थी, आड़े भी रहेगी। चुबारे भी रह गए बाबू, है नी? वो भी जरूरी है, बल्कि वो तो पहला बनना था। फिर बाबू, ईब? यो घर बेच दे। हाँ। घर बेच दिया तो चुबारा कड़े बनेगा? घर क्यां तै बेचे है? रुपये सै नहीं, और चुबारा जरूरी। घर तो बेचना ही पड़ेगा। वो घर की प्लेट कही थी, बनवा लिया। अक पहले चुबारा की चढ़ाओगा। बाबू, न्यू तो बता दे, लिखवाना के सै? घर की प्लेट पे के लिखवाया करें, तन्ने कोन बेरा? शांति भवन लिखवा दूं, शांति निवास। शांति घर में सै तो कोनी, और तेरी माँ का आया पाछे देख लिए, घर में शांति का टोपा भी टोया पाजे तो। अपना गोत लिखवा दूं, पुजारी भवन। पुजारी देश का गोत सै, किमे अपना लिखवा, रुपये तो अपने लागण लाग रहे। फिर के लिखवाऊं? लीलू भवन। श्री कोन लाना? लाना है तीन बार, और उस प्लेट पर नीचे तेरा नाम भी लिखवा लिए। मेरे मरे पाछे उसे प्लेट में काम चाल जाएगा, बदलवानी कोनी पड़ेगी। बाबू, क्यों सांझ की सेल उल्टा बोले है? अरे न्यू कहने तो उम्र बढ़िया करे। कितनी? घणी है। बाबू, मैं ही मरूंगा। सांझ के सीला सुथरा बतला लेने। हेलो, हाँ पटवारी साहब, ये चारों कोण बराबर कर लिए दुर्मच गल है। हाँ बोल। तन्ने एक बात का बेरा है? के? बांझ बकरी के 4 लाख रुपए हो रहे हैं। तन्ने के बेरा? सारा गाम में हो रही है। गाम ने छोड़, तन्ने चाहिए तो बता दिए। पूरे चुबारे में डांगर हांड के इसने बांझ बकरी की लाग रही। खोटी मूंधी सूधी हो मुंह डुबाया करिए, खेला करता वा मरी लकड़गी, खेला करता वा मरी लकड़गी, ओ सर्प भरमता खाली। राम राम जी। राम राम। बैठ। लीलू, या बकरी सत्यवान तो मन्ने दे दी थी, लेकिन ये भी या एकली बेचारी आड़े दुखी पावे है। कोई कुत्ता चांड मार ज्यागा तो वो मरेगी या। इसने तै ले ले। 4 लाख की बकरी इस जबान के चक्कर में खाली 90,000 की दे राखी है जी। न्यू इस जबान तो ना पलटो। देखो, मैं पलटदा कोनी, लेकिन हालात इसे हो गए, इस बकरी की जान जागी, बचा दे इसकी जान। या ले ली तो मेरी जागी जी, मैं कोन बचूं। मन्ने तो जी सारे रुपये पल्ले सिर ला दिए। 8000 तो ईंट मंगा दी, एक क्रेशर का ट्रक मंगा दिया जी। 10,000 रुपये बच रहे हैं, इनकी सीमेंट ले आऊँगा। फिर वो डेयरी आला तेरे धोरै फोन आया था, उनने दे दे, आधे रुपये दे दी मेरे ती, कोई दिक्कत कोनी। उन्हां पे तो मैं नाट गया जी। कल तराक के फोन पै होई थी, उन्होंने जीना हराम कर दिया जी। मखा मेरी तो बकरी मर गई, मेरा छोड़ दो पैंडा। आखिर में नरी गाल बकी उनने भी। अरे इब न्यू सुणन में आई है जी, जिसने बकरी लेणी थी, वो कुएं में कूद के मर गया। थारे धोरै नहीं आया किसी कंपनी आला फोन? इसकी तो घणी पूछ हो रही बकरी की आजकल। आया था। फिर? म्हारे आला रेल नीचे कट के मर गया। अच्छा, रेल नीचे कट गया? लीलू, बकरी तो बिकवाणी पड़ेगी। मैं तो किसने बिकवाऊं जी, मेरे तो गोरियों 10,000 रुपये पड़े हैं, 10 में ताम दियो कोनी, सीमेंट की टाल मारूं तो। साहब, पाछे 10 देणे भी नहीं पाऊंगा, न्यू मौका पड़ा है, टपा दो, वो भी बांझ सै। वो आ ली जितने टेस्ट होणे थे, फटकार दो। ले जा 10 में। सरपंच साहब, एक बार मन्ने अपनी वफादारी साबित करण का मौका तो देओ। परिवार का एक भी वोट बाहर चल जा तो मन्ने पकड़ लियो। कुणबा के नहीं, पूरी कोको बगड़ी के वोट चाहिए। चिंता ही ना करो। अर सुणे, कदे रुपया जीम जे, लेकिन गड़बड़ होगी तो रुपये ब्याज सुद्धा ले लूंगा। चाहे गात की खाल बेच के देणे पड़ो, छोड़ूं नहीं गा। 9 हाथ की सोड़ में सो जाओ। राम राम सरपंच साहब। राम राम। आजा बैठ। 4 लाख की, अर वा भी बांझ बकरी। हाँ, बोल। के बोलूं? इस गधा आला केस तै तो पैंडा छुट्या ए कोन था, इब या बकरी पकड़ ल्याए। थमने कौन बुलावा है? ये 4 लाख थोड़े ना होंदे। के मुक चूक होगी तो बांझ बकरी नहीं, तू हो जाएगा। अर के तसल्ली उस कमीनी की, साला झूठा। कमीनी ने छोड़, पटवारी तो पागल कोनी। मन्ने उसके मुंह तै सुनी, लखपति बनने का सही मौका है, 2-2 लाख बांट लेंगे, मेरा बहू का जुगाड़ हो जाएगा। हाँ, के नई ताजा है? नई ताजा या है, जै थारे धोरै बांझ बकरी का जुगाड़ सै, तो थम 4 लाख के मालिक सो। इब बोल। आज तो सारा गाम में या बात चाल रही है, 10 बकरी चाहिए बांझ, इंग्लैंड भेजणी है। सोचा के है, गाम में के बांझ बकरी है, तड़कै वा भी नहीं पाओगी। किस पे है? ओ भाई, किमे करणा हो तू ए कर ले, फालतू चक्करां में ना घिरे, इलेक्शन का टेम सै। और उस मरीड़े ने बीच में ना ले लियो। बकरी किस पे है? लीलू पे। दे देगा? दे देगा तो ठीक, ना रात अपनी है, खसका देंगे। जा फिर, तू फिर भी बहरूपिया है। लीलू, नू सोच ले, बुद्धि भ्रष्ट हो गई थी। बिजली आला ने बेरा ना कैसी पट्टी पढ़ाई, समझ में तो कोनी आई, के करना है, कड़े जाना है, कौन अपना है, कौन पराया है। अरे इब आला कांड होया पीछे तो मन्ने इसा लागे है, जणु मन्ने गऊ हत्या कर दी। बस मन्ने माफ कर दे। बाबू, कर दे। नू कह्या करें, सवेर का खुआड़ा सांझ ने उल्टा आ जा ना, उसने खुआड़ा ना कह्या करें। सांझ कड़े? मैं तो दोपहर आ लिया। अर बबली कड़े है? पैर पकड़ के माफी मांगूंगा। बाबू, गाम की गाम में इतना बैर अच्छा कोनी होंदा। छोरा सही कह लीलू, इब आपां ने प्यार की जरूरत है। जै या बात सै तो रांडा चेतन खातर चाय बनवा ल्या तेरी माँ पे। मेरी माँ तो ऑफिस में जा रही है। इसकी रांड क्यां में लाग गई भाई, गूठा टेक। अरे फिर तेरी माँ ए कोनी, चाय चीनी पत्ती दूध तोड़े होगा। चाय चीनी तोड़े हैं, दूध का तन्ने बेरा ए है। सवेरे मूसा पड़ रहा था रे। तन्ने नहीं काढ के बगाया था? अरे मुस्टा मरया थोड़ी था। ना, जिंदा था। फिर कौन सा देश सै न्यू का, उड़ै तो मुस्टे ने जिंदे ने खा जे सैं। चीन में। न्यू तो बाबू मूसे में कैल्शियम हो है, गोडे कोन दुखैं। जा फिर, या बात सै तो बना ले चा, देखी जाएगी, नाश्तो ही। ना, ना, रहण दे। घणा कैल्शियम भी सिद्ध है, और इसतै पथरी बणै है। अच्छा रे, रहण दे फिर तो। बोल फिर, तेरी के सेवा करां? कई दिनां में राजी खुशी घरां आया है। लीलू, मन्नै तेरी बकरी चाहिए। अर तेरी सांझ की रोटी मेरे है, सारा कुणबा की। अरे रोटी तो ठीक सै, फिर म्हैस ले ले नै, बकरी के करेगा? भाई, प्लेट घट रही। फिर मूत तै हो जाएगी ठीक? ना, दूध तै। दूध कित तै देवैगी? ब्याह तो कोनी रही। अर या तो ब्याहू भी कोनी, बांझ सै। ब्याह जाएगी, मेरी आत्मा का है, मैं उसकी सेवा इतनी करूंगा। बाबू, इसकी आंख्यां में देख। बिंडे। देख, कितनी दया है। ध्यान तै देख, भक्ति भी है। जमा लाल हो रही है भक्ति में। मेरा भाई 25 का नंबर। कितने दूं? कितने ले रहा है? 20,000। बाबू, ये तो जवान होगी, 20 में काम चलाना पड़ेगा। जा खोल दे, देखी जाएगी, नाश तो होगी। नाश तो मैं ठाऊंगा तेरा, एक बार बकरी हाथ लागण दे। बाबू, यो बांझ बकरी आला तीर पास हो गया लागे। गाम में इलेक्शन तै घणा तो बांझ बकरी का जिक्र है। अरे बिस्कुट से तो नहीं जाएंगे इसने, बड़ी ढाल चराण लाग रहा। ना ना, बिस्कुटां में तो प्योर प्रोटीन हो है। अरे इन डॉक्टरां का भी किमे अता पता है क्या जो इन्हें लेके जाएंगे? वो तो लीलू नै बेरा भाई। चल फिर, रास्ता में पीलीभीत भी सै, दवाई भी ले लेंगे। चल फिर। एक, दो, तीन, चार, पाँच। पाँच आइटम तो बिजली के हो गए। Fridge, cooler, washing machine. के कर रहा है? सामान की लिस्ट बनाऊँ हूँ। लाख में तो बहू आ जाएगी। बेड तो मेरे ख्याल में सिंगल एसी ही रहूगा। वॉशिंग मशीन भी चाहिए भाई, आजकल आली तो हाथ तै कपड़े के धोवै है। रही बात टूम ठेकरी की, 2 तोला सोना तो चाहिए भाई कम से कम। इन हाली तो 4 लाख में ना सरै भाई। बकरी के रेट बढ़ाने पड़ेंगे, कम से कम 50,000 और। 50,000 बढ़ाया पाछै तेरा तो काम चाल जाएगा। उरै नै भी देख ले, या गऊ गैर में धस रही। मन्नै कोनी चाहिए बेड कूलर, मैं तो चुन्नी में ही ले आऊंगा। किसी ने तेरा पहले जुगाड़ कर रखा हो तो? कुकर? इसके चाचा, ताऊ, मामा, फूफी में कोई छोरी तो पाओगी, अपना आप ले आओगी। जिब देखेगी गोल मोल सुथरा छोरा अर सट्टे लावै है, आप टूट के पड़ेंगे। सट्टे क्यों बतावै है? अरे बिहार में सट्टा लाणियां की वैल्यू सरकारी नौकरी आळा तै भी ज्यादा हो है। नू तो मैं खाई वाले भी हूँ। फिर तन्नै पक्की बाइक देंगे। आप ही तो फिर साडू हो गए। बहू इसी ल्याऊंगा, ब्याह शादियां में भी अंग्रेजी में गीत गाया करेगी। शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै, रंडा ढेड, हांडै लोगां के बिटोड़ियां में दारू पींदा। आप बरगा यो पकड़ राख्या है, बांगी ना साला। एक दिन और पीवे था तू, उस दिन तो कोनी बोली मैं। खड़े हो ले आड़े तै बोल बाला, तेरे घरां जाके पी, नंगड़े। रंडा ते तो ठीक था, नंगड़ ना कह दिए। 4 लाख की बकरी बंध रही है घर नै। खड़े हो ले, ठा या बोतल। बंध री 4 लाख की बकरी, खाण नै दाणे कोनी, हांडै लोगां के बिटोड़े छड़दा। एक दो दिन में बिक जाए है या बकरी, फिर तेरे इस प्लाट का एक गंडा पाड़ूंगा। 5 लाख का सै प्लाट, 5000 का कोनी, पाड़ेगा गंडा। बकरी भी 5000 की कोनी, 4 लाख की है। 4 लाख की? हाँ, करना तो इलाज उस नंगड़ का ही था, बकरी बेच की। फिर पहला नंबर तेरा लागदा दिखा है। अपने घर नै जाके पियो। सुसरे बेशरम हो रे। अरे लीलू। तेरे धोरै किसी का फोन आया था के बकरी लेणिया का? हाँ, फोन तो आया था भाई। दे दे यार नंबर, फटकार दे इसनै। या कोनी ब्यावै, तू ठीक कहो था, या बांझ सै। अच्छा रे। हाँ, बिकवा यार इसनै। अरे कालू। हाँ बाबू। वो इंग्लैंड तै फोन आया था तीन चार दिन पहले बकरी खातर। उनका तो आज भी आया था, बकरी की पूछै थे, नाट ग्या मैं, मखा हमने तो बेच दी। अरे नाटै क्यां तै था, बकरी तो सै अपने धोरै। ले उनका नंबर दे, कर ल्यां बात। अरे कित तै दे दियां नंबर, फोन तो पाणी में भीज गया, खुलदा ए कोनी। कती कोनी चलता। तू देख ले भाई, दिखाइए रे, खुल जे तो। दिखा। बैटरी में तो जमा ए करंट कोनी, कती सीळी पड़ी है, क्यां में पड़ गई थी या? अरे इस गोज में घल रहा था, सवेरे लैटरिन में बैठ के जंगल होऊं था, लैटरिन में पड़ गया, गोज पाट री थी। लैटरिन में पड़ गया? चरचरी हो रही है। पकड़ रही। भाई, उनका फोन आवे तो बता दिए। ठीक सै भाई। यो न्यू कह बैटरी में करंट कोनी, करंट तो पूरा है भाई, पार गया देख, स्पीड देखी तन्नै। इब न्यू कर, थैली में घाल के फोन अर चिट्ठी धर आ इसके बारणा आगे। अरे चार मुंडा फाइनल सै, तेरे तै कह दे रे, ला दे आँख मीच के। के रह्या? आजा, किते और तसल्ली करांगे। अरे, थैली में के है? फोन? ये तो मेरा फोन है भाई। ये बकरी तो अपणा खातर शुभ है भाई। पर्ची भी है। पढ़, के लिख राख्या है? 2 दिन लेट होगी, उसके लिए सॉरी, कान पकड़ के। फिर के करूं? मुश्किल तै मेरे कमीणे जीजे की गोज तै फोन काढ्या सै। न्यू फोन ना गेरया कर, ध्यान नहीं राख सकै। अरे पड़ गया था गलती तै, तू आगे पढ़। इतणे भार्या बिंडे छाती पोटणिया माणस का नाम बबलू नहीं, बाहुबली होणा चाहिए। सारी उम्र अफसोस रहेगा, तेरी देवसेना कुछ नहीं कर पाई। उन जालिमां ने मेरा बाहुबली तोड़ के धर दिया। तन्ने यो बदला लेणा है, तेरी खातर नहीं, मेरी खातर, तेरी देवसेना खातर, तेरी बबली खातर। या तेरे फेर हाड तुड़ावैगी, देख लिए चाहे। अरे इब काल तन्ने दाऊं रगड़ेंगे। तन्ने कौन कहा था? ये पत्थर कहण लाग रहा है। इस पत्थर ने छाती पर धर के पढ़, फिर बेरा पाटेगा प्यार के बोलां में कितना वजन होवै। प्यार के बोलां का वजन का तो बेरा कोनी, जब दोबारा उनका फंस गया ना, तो वजन तेरे में नहीं पावैगा। अरे तू पढ़ ना। मैं प्लास्टिक सर्जरी करवा के आऊँ, देखूँ के मन्ने पिछाणेगा कि नहीं। अरे पिछाण लूंगा, किमे करा ले। इब तो जितना तावळा हो सकै है, उस कमीण का गंडा बांधणा है। ये बबली के बोल मेरे आड़े लागे। साला प्यार का दुश्मन। एक बीड़ी का बंडल दे रै। 4.5 लाख की बकरी? हाँ, बस बकरी ए बांझ होणी चाहिए, पहली कंडीशन या है। एक आधी बार ब्याह री हो तो? ना, प्योर बांझ, सुणन में तो न्यू आई है। 4.5 लाख के थोड़े हो यार। ना, को थोड़े होंदे नी, 100-100 के नोटां की गड्डी हो तो एक छोटा हाथी भर जे। फिर तो भाई जिस पर बांझ बकरी हो, उस पर तो नोटां की बारिश होगी। लीलू, तू साची कह था भाई, सारे गाम में बांझ बकरी की तगड़ी डिमांड हो रही है। के तो गैलड़ी साल गवार की चढ़ी थी लाखां में, के इस बांझ बकरी की। लीलू, तेरे धोरै भी एक बांझ बकरी बताई, इस हिसाब तै तू भी लखपति हो गया। अरे किसा लखपति, मन्ने तो भांग के भाड़े दे दी। किस लग? रांडा चेतन लग। भांग के भाड़े नहीं, 20,000 माथा मार राखे हैं। अर माणस कोनी तू 20 रुपया का भी। तू के लोगां के आगे कांधा हांडै है? बकरी दे के स्यान कोनी करया। रुपये नगद गिणवा राखे हैं। धोखा तो बहुत लाग रहा होगा, लाखां की बकरी हजारां में दे दी। पर भगवान जो करे वो ठीक करे। लाख रुपये कौन गिणे? गिण ले, छोटा हाथी भर के आवैगा। सवेरे तो तू पैरां में पड़न हो रहा था। फिर तू पड़ जा, छोटा हाथी तेरे भेज दूंगा। तन्ने देख के मेरे मुंह तै एक ए बात लिकड़ै है, ओळी खोदां सींग कोनी होंदे। अर कड़ै वा 4.5 लाख की बकरी, अर तन्ने 20,000 में दे दी। बाबू, बकरी ब्यागी। हैं? पक्का बेरा है? हाँ। फिर तो थाली बजा आऊं मैं। राम राम ताऊ। जा रे, हुक्का भर ल्या। मैं होणी नै सब तेरिया खो दिया, होणी नै सब तेरिया खो दिया। इज्जत बंधन किला करके, इज्जत बंधन किला करके, तेरी मान भळोवण लागी रे मीठा बोल रसीला करके। आप घाट की मालक। उनका नंबर मिल गया रे, चाल पड़े इंग्लैंड तै। पिकअप में आवां हैं। छोटा हाथी का तो टायर पाट गया, रुपयां के बोरे भरे थे नी। कर लो तैयारी, नोट गिणने भी हैं। देख के बणी, बकरी ब्याण पे तो लोग खुश होया करें, अड़ै रोणा पड़ रह्या है। अरे हाँ, बावली खोदां के सींग होंदे तो तू बारहसिंगी होणा था। चक्कर भी